అందరికీ శుభోదయం మరి ఇవాళ శ్రీ శంకరాచార్య విరచిత సౌందర్యలహరిలోని ముప్పై రెండవ శ్లోకం ఎలా పారాయణం చేయాలో నేర్చుకుందాం ఓం శ్రీ మాత్రే నమ శివ శక్తి కారణం హరయ अमी कापि त्रिशुभिरवसानेषु घटिताः भजन्ते वर्णास्ते तव जननि नामावयवता शिवशिक्ति कामः शिवशिक्तिकामः क्षितिरदरीत क्षितिरदरीत स्मरोहं सस्यक्रस्तदनु चा स्मरोहं सस्यक्रस्तदनु चा परामार हरयः हमीवृे का भीसानु भी घटिता भी भजंते वर्ना भजंते वर्नास्ते तव जननी नामावयवता

स्मरो हमसे क्रस्तदनुजा परामरहरया स्मरो हमसे क्रस्तदनुजा परामरहरया हमी हर हरले काबी क्रिसु बिरवसाने शुगटीताहा हमी हरले शुभिरवसानेषु घटिताः भजन्ते वर्णास्ते तव जननि नामावयवता भजन्ते वर्णास्ते तव जननि नामावयवता शिवशक्ति कामः क्षितिरतरविशीतकिरणः स्मारोऽहंसस्य क्रस्तदनु च परामाराहरयः अमीहृल्ले कापि स्त्रिषुभिरवसानेषु घटिताः भजन्ते वर्णास्ते तव जननि नामावयवता ఓ జనని శివుడు శక్తి కాముడు క్షితి అంతేకాక రవి సీతకిరణుడు స్మరుడు హంసుడు శుక్రుడు తరువాత పరా మారా హరుడు అనేవారి సంకేతాలైన వర్ణాలు మూడు హృలేఖలు చివరిలో చేరగా ఆ వర్ణాలు ఓ మాత నీ నామావయము అవుతున్నది నీ మంత్రము అవుచున్నది